दादूपार जे मेंबर वकील गुलाम नबी लाशारी जतोई ऐं शाहाणी बिरादरी विच में थियल जरगे खे अदालत में चैलेंज करे छॾियो आहे। वकील गुलाम नबी लाशारी 22 AB तहत डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज दादू जी अदालत में दाख़िल कयल दरख़्वास्त में PPMN रफ़ीक अहमद जमाली, सरदार मीर मंजूर पंवर, सरदार इब्राहिम जतोई, GD अगवान गुलाम मुर्तज़ा जतोई, MPA मसूर अहमद जतोई, आबिद हुसैन जतोई, सरदार चाकर खान शाहाणी, DIG हैदराबाद, DC दादू, SSP दादू ऐं 10 अणॼातल माण्हुनि खे धुर बणायो आहे त मथियनि मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे सरदारनि KD जतोई में क़त्ल कयल 2 ॻोठाणनि मंठार अली जतोई ऐं तालिब हुसैन शाहाणी जे क़त्ल खे लह मिटी करण लाइ जुर्गो कयो आहे, जेको 1973 जे आइन जे आर्टिकल नंबर 5 जे ख़िलाफ़ आहे। उन करे 2 ॻोठाणनि जे क़त्ल बाबति कयल जुर्गो कंदड़नि ख़िलाफ़ केस दाख़िल करे क़ानूनी कार्रवाई करे 2 ॻोठाणनि जो क़त्ल केस अदालत में हलाए मक़तूलनि जे वारसनि खे इंसाफ़ ॾियारियो वञे। अहिड़ी दाख़िल कयल दरख़्वास्त डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज दादू जी अदालत DIG हैदराबाद, SSP दादू एजाज़ अहमद शेख ऐं DC दादू समीला शेख खे नोटिस जारी कंदे 5 अगस्त ते रिपोर्ट समेत अदालत में पेश करण जा हुकुम जारी कया। वाज़िह रहे त फ़सल जी भेल ऐं मे जी चोरी तां 10 जुलाई ते KD जतोई में फायरिंग में शाहाणी बिरादरी जा 2 ॻोठाणा मंठार ऐं तालिब हुसैन शाहाणी जे क़त्ल खां पोइ जतोई ऐं शाहाणी बिरादरियुनि में तकरार शिदत इख्तियार करे वियो हो, जंहिंखां पोइ मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे चङनि मुड़ुसनि जी ट्रैकड़ीअ खां पोइ 27 जुलाई ते धुरनि में PPMN रफ़ीक अहमद जमाली जे बंगले ते मीर मंजूर खान पंवर जे सरपंच में जुर्गो थियो हो।